सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के मानसून सत्र 14 सितंबर से 1 अक्टूबर तक आहूत कैल जा सके है। बिहार में विधानसभा चुनाव से पहले 13 जिला में नया डीडीसी तैनात करल गेलन त 97 गो डीएसपी के तबादला करल गेल। देश में कोरोना मरीज के संख्या 33,31,612 तक पहुंच गया। अब ले 59,609 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 24,67,552 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,24,827 तक पहुंच गया। अब ले 664 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,04,531 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। हरियाणा के मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर और झारखंड के पूर्व मुख्यमंत्री सांसद शिबू सोरेन मेदांता अस्पताल दिल्ली में भर्ती कैल गेलन है। एनटीए कहलक कि तय समय पर होए जेईई के मेंस और एनआईटी परीक्षा। देश के कुछ बड़गर नेता तारीख बढ़ावे के मांग कर रहलन है। मुहर्रम में ई बेर न निकालल जाए तजिया के जुलूस। वैष्णो देवी यात्रा लेल हेलीकॉप्टर के बुकिंग लेल रजिस्ट्रेशन आज से शुरू हो गए। पुलवामा हमला के चार्जशीट 5000 पन्ना में दायर कैल गेल। केरल सचिवालय में आग लगे से आवश्यक कागजात जर गेलक है। उत्तर प्रदेश में 6 महीना लेल टालल जा सका है पंचायत चुनाव। भगोड़ा नीरव मोदी के घरेवाली के खिलाफ जारी कैल गेल रेड कॉर्नर नोटिस। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,39,49,646 तक पहुंच गया। अब ले 8,19,965 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,64,68,804 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। जर्मनी पाकिस्तान के पनडुब्बी में लगे वाला एयर इंडिपेंडेंट प्रोपाइल्स देवेल से इनकार कर गेलक। चीन और पाकिस्तान के खिलाफ नीलम और झेलम नदी पर बनावल जाए वाला बांध के खिलाफ मुजफ्फराबाद में लोग रात के निकालन मसाल जुलूस। तुर्की के गिरेसुन प्रांत में बाढ़ मचौलक भारी तबाही। मेक्सिको में कोरोना के बीच शुरू कैल गेल बोट टूरिज्म। बेल्जियम के स्टेडियम में लोग अब फुटबॉल के मैच देख सका था। चीन के खदान में बिना ड्राइवर वाला ट्रक के ट्रायल कैल गेल। तिलैया ढाढर सिंचाई परियोजना के उद्घाटन आज बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार वर्चुअली करतन। मनीष कुमार गया के एएसपी बनावल गेलन है। गया जी धूम्रपान मुक्त जिला घोषित कर देवल गेल। अब लोग सार्वजनिक जगह पर धूम्रपान न कर सका था। राज्य में गया जी 17वां जिला ऐसा बनल जहां धूम्रपान मुक्त जिला घोषित कैल गेल है। जल्दिए शुरू होए गया से बेंगलुरु ले उड़ान। और अब कुछ खेल के समाचार। सिक्किम में फुटबॉलर बाईचुंग भूटिया के नाम पर होए स्टेडियम। इंग्लैंड और पाकिस्तान के बीच खेले जाए वाला तीसरका टेस्ट मैच ड्रा हो गया। इस तरह से इंग्लैंड इस सीरीज 1-0 से जीत लेला। तेज गेंदबाज एडरसन 600 टेस्ट विकेट लेवे वाला दुनिया के पहला तेज गेंदबाज बन गया। आईसीसी विश्व कप चैलेंज लीग कोरोना के चलते स्थगित कर देवल गया। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन हिस्सा में भारी बारिश से जीवन अस्त व्यस्त है। खासकर गुजरात, राजस्थान, उत्तर बिहार में भी बाढ़ की स्थिति गंभीर बनल है। अभी मानसून के बारिश हो सके है। और चली चली अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।